हमार सुबेरे ही सुबेरे वीडियो बनावे के मकसद यही रहल ह। हम तो जल्दी सुबेरे सुबेरे वीडियो ना बनाई डाल, लेकिन मकसद एगो बका कि राती में एगो पता ना कवन भोसड़ी फोन कैले रहुए। कहतिया कि तोरा ले निक त हम तोर मर्दा त रहती त निक रही। कहनी कि तू कहाँ से है रे, काहे ऐसे बोलत तारी रे? तो कह दे तोर मर्दा से हमार प्यार हो गइल बा। तो हम ओकरा से ही कहल चाहतनी कि इतना दिन कहाँ रहली ह। जब तोर प्यार भइल बा त तोरा बोले के ना चाही कि हाँ हमके प्यार हो गइल बा। तो उठत न तो हम इनहु से पूछत तनी ना कि का हो पुनवा जे नवे ते सही रहे कि झूठो रहुए। हमके ना ही समझ में आवता, भीतरे भीतरे हमार मर्दा में दोष बा कि ओकरा में दोष बा, पता ना उ कहाँ का छैतरी छैतर पड़तिया हमरा से। जब वो सुंदरे बिया त आके रहे के चाही ना, हम देखती कितना सुंदर बिया, मोबाइल पर हम का जानतनी कितना सुंदर।